ఆమె భజంతే అమ్మ యమ్మ చిల్కమ్మ ప్రేమ అమ్మ రామ भित्र असा बाबू या तेलगा कान फुटला रे बो समुरा भित्र एकोंतिरा लोक आइला कान फुटला केंता कैसला कोंतिरा लोक आइला त खोजलाई नि लोक असला ಮತ್ತೆ खोजला ओटे नमस्कार क्या नमस्कार वाह सौंदर्य टोके तर अब दिन ना देखली आज देखिरा गली खिर खाइ बो सिनस्ती अब वो सबुडा डकराया से पिसा सरदा ना छाडला आज मोर दिखाया के सौंदर्य कब ने तोर पर माई घुसरे कह बुक रे तर यार काल जा कोई बिस या सौंदर्य टोक पड़सला आगे हमें तो एड्रेस पे हमें तो हम पाको को से आगे यामरो एड्रेस पे यामु पाके असला कबर कसरा आगे अरे हमें सुनिबा पाइलु तो हमें भाड़ा रे घर दो अरे सेति पे हमें तो हम पाको को से आगे वाह ठीक एड्रेस पाइला रे ठीक एड्रेस पे याम घर को असला आमे बड्डरे ग्वार दल्ला करे तमर बड्डे उठ करे आगे मेल जबो सिंदने अरे भोजनते कायला देखला यमने आम घर को बड्डे घर को जब कसला सकाल या अब्बने ना पेपर या भोजनते तू सल्ला बेत्र को सल्ला रोसे करबो कायडा रादिरा रंद बड़ा करबो सांबरो सारू पानी एटले दिटा करतबो खैरा थरा अब दिन ना खाइली आज चली मुतला पर चारू पानी आ सब दिन सारू पानी जदी कायला ना जे कायला अभ्यासला तर कायलटे सब हजम होइगला बदला सत पे हमें सारू पानी कायला जबरिया तेबे मैं मिसा बुता करबार छ सल्ला या में सल्ला देखला भोजेंद्र साल बटा हमको टोरवा सा पर सल्ला पर लगला या तमडो केस कइला आगे हमको घर टी इधर करे चाहिए मेल जीवा एल्ले तम घर दरकार तबर घर कुटरे आगे तबर घर कोटी काना कोट आगे काना कोटो ये तुम्हें काना कोटो మ్యారేజ్ అయిపోయింది అయ్యే మ్యారేజ్ అయిపోయింది कौन कहले के అనే దోజన మ్యారేజ్ అల్లకరే आगे हमें दो जन मैरिज छो अब हमें दो जन स्वामी स्त्री ವಾ ತಮ್ಮ ದೇಜನ ನೋರೆ ಮ್ಯಾರೇಜ್ आगे ತಮ್ಮ ನೋರೆ ಮ್ಯಾರೇಜ್ ಕನ್ನ ಕೊಟ್ಟರ ಆಯ್ಬೇಕತ್ತ ये ಸ್ವಾರಿ को ಒಟ್ಟತ ಪಲೆ ಲಕ್ಕೆ आज्ञा अरे हमें परस्पर को भल पाए अरे घर द्वार छाड़े शहर को चली आसीचु आमको जेमिति भी भर घर टे दरकार अच्छे आज्ञा ಅಬ್ಬ ನೈನ ಬುಚ್ಚಿಗಲ ತಾಮ ತೂ ಜನ ವಾತಿಲ ಅಸಲಕ್ರೆ आगे ಎಲ್ಲ घर पर तू अधिक लगलಕ್ಕ खेती पड़ी भाई 2000 रोइला 3000 रोइला 5000 रोइला ताहले तो इच्छे टंकर के भीतर रूम में 2000 ओनली गटर मसला ओनली चट्टी रोसई करबो खाइबो जड्ड लगले मने बाल्टर पानी दरकरी ನೆಲ್ಗಿರಿ ಬಡ್ರೆ ಸಿಟ ಗೊದ್ದು ಬದ್ದು ಬರ್ಕೊಳ್ಳ आगे ताहले 3000 टंकरी ತೆನ್ನೆ ಚಟಂಕರ ಬಾಲೋಸಂತಿ ಕಾಯ್ಬೇಕು ಮೇಲ್ಬೋ ಸಾವು ಮೇಲ್ಬೋ ಎಲ್ಲ ಜಾಡ್ಡ ಲಗಲೆ ಪೊಂತ ಜಬಕ್ ಬಿಡಲ್ಲ ताहले 5000 टंकरी ವಾ 5000 ಟಂಕರ ಸಾಬು ಸುಬಿದ ರೊಳ್ಳಾಕ ಕಾಣ ಬೆಲೆ ಲ್ಯಾಟ್ರಿನ್ ಬಾತ್ರೂಮ್ ಮಸಾಲ ಸಾಬು ಸುಬಿದ ಇಲ್ಲ ताहले ठीक है क्या अरे हमको 5000 टंकर अरे घर दिखे दियो तो ಸಾಬು ಸುಬಿದ तुमको ಪೊಂತ ಜಬಕ್ ಬಿಡಲ್ಲ बुझला ना ಎಲ್ಲ तुमको 5000 ಟಂಕರ कर ಫಸ್ಟ್ हम देखला ಫಸ್ಟ್ देखला तुमको ಫಸ್ಟ್ देखला तुमर जदे पसंद ಇಲ್ಲ ರೊಲ್ಲ पसंद नहीं बोले आउ गुटे ओसेंती आउ गुटे बिल्डिंग को नला तुमको देखला बुझला ना ठीक है सल्ला हमर चलन तो